जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल योगू सिलामू संगवारी हो। तो आज मैं हा तैयार हो गे हंव अपन पुराना वाला लुक में, छत्तीसगढ़ी लुक में। मतलब बैक से दिखाहूँ, ठीक है, कैसे दिखत हे तेला। और एक शॉर्ट वीडियो भी डालहूँ मोर सेकंड चैनल में, ओला भी देख लूहू। और लाइक, कमेंट, शेयर कर दूहू ये वाला ला, वो वाला ला। और ओला अब तक सब्सक्राइब नहीं करे हो योगू से शॉर्ट ला, तो सब्सक्राइब जरूर से कर लूहू। और इसने नवा नवा व्लॉग देखे बर ये वाला ला सब्सक्राइब कर लूहू, ठीक है। तो चलो आज के नवा व्लॉग के शुरुआत करते हैं। और व्लॉग में बने रहो अपन, हाँ, वीडियो ला पूरा देखो, सिरात ले देखो। और वीडियो अच्छा लगे तो लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। ये नल भी खुल गया। तो चलो बने रहो अपन। सुबह के कातकन वीडियो देखो, मतलब आगे, फिर आगे की वीडियो ला देखो। तो ये हम गोपी बेटू आगे है आज, और आते ही पेस्ट्री खवाथे हम, अर्चना दीदी घर आगे। बाबू, डब्बा मोला दे। जय जोहार संगवारी हो, जय जोहार। डब्बा। छवि, किसका बर्थडे है? रील्स उठवा संगवारी अगर। बोल के भाई। वो तो मन हा चाय वाय पियत हवे, हम मोला नहीं देवत हे। हमें ह बिरगांव के, मैं गांव वाली हरों दई, तुमन ह दई एकदम सही। त बंजारी कहात लागे। बंजारी कहात लागे ना, बिरगांव कहात थोड़ी लागे। त हमर गांव ताते नहीं तुम एकदम कैसे हवा दे। अरे वो भी जाही दे हा। रोटी खात। बिरगांव जाबो नहीं कहा है। बंजारी माता जाबो नहीं। एकदम ना निन्नी हा, चटका दी से चीला। चीला, एकदम चीला मा सही कम पड़ते हैं का? दादरे वंदल देखो, लेकिन बस चीला बना है कहीं रुद्राक्ष बर। दे बाबू, मोला दे ना बेटू। दे दे बेटा। दे दे। दे ना। दे दे। एवं बिल, ए तो पूरा चाचा कस बैठे हे यार। पोजीशन ना। दे तो बैठे थे। चटनी लगा दे। चुच्चू है बाबू, चुच्चू मैं ऐसा नहीं खाऊं, चाहे बिना चटनी के दे मोला। चुच्चू है। चुच्चू है। नहीं खा बाबू, खा ले रे। पर में हमन हम रील्स वीडियो शूटिंग करा। अब फोटो शूट का, फोटो शूट रात में है, मतलब भाई, आज जलेबी लाग दिस चाची है, लइका मन टूट पड़िस, सब कोई हो दे। महू टूट पड़े। मेरे निकल आएगी रे। इससे मत बना। छत में एकदम फैल है। छवि, छवि, छवि चला मेरे वीडियो में, जल्दी आ, हाय कर दे। ये नहीं छोड़ा। किस या? किस है? किस अपन भाषा में ऐसे ऐसे करिस। संगवारी हो, तो ये मोर आज का पूरा लुक कैसे दिखत हे? मैं बैक से दिखा। जाबे के नहीं बताबे मोला, जाबे के नहीं बताबे मोला। देखो, देखो, छवि अपन, अब हम बड़ी माँ से कैसन मस्ती आवत हे। हे, उधर, इधर, उधर। हाँ, वो अपना हाथ रिटर्न देखना, वहाँ देखना। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। अतका लेट से आए तो तीजा, हमर माँ के दिन क्या गए तो पता है? हैं? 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 ओ का कहा था? उसने कहा था, "मोर माँ के दिन क्या है, तुम अपना पीछू आवा था," ऐसे कहा था। ता ओका डायरेक्ट में डाल दे बंदे। कम से कम सोशल डाल दो बेचारी। कैसे मारे बर देखना है, गंदी लड़की। गंदू। गंदी है छवि, गंदी है, मत खिलाओ को। हाँ। वो दे भी। अरे गाय मन से छुटकारथे, मुड़ी ले छुटकारबे, पैसा डालू कहाँ? अरे डाल दी रे। चाय टूरी धरना रे। आई में का था राखी धरत कैसे नहीं हबले की के। कभी कभी रोवा देथे। देखो अति। कोनो जगह च नहीं बचा है। दुकान है, ये देख, मोर तो पूरा खाली है। एकर में डाल दे। ये देख। ये कलर अच्छा दिखत है। मोर साड़ी के मैचिंग हो जी ना एकदम, ये देख। हाँ, अच्छा दिखत है। मस्त लगा। ये ना, हम मतलब मेहंदी वेहंदी है नहीं, पैर में है, मेहंदी लगा। ये देखो। चलो, हो गई, ये रखो। रख दे। अरे, हाँ, अच्छा दिखत है संगवारी, हम प्राइस लेवत हन और मेहंदी लेवत हन। और अच्छा कलर है कि नहीं? अब तीजा तिहार है तो खरीदी से तिहार है। नगर सामान ले हन। चलो अब बिलिंग अतने का ना, देखो बिल अभी दे। का चीज है? पंखा का आवाज आवत हे। अभी तो शांत रही। कपड़ा देखत संगवारी हो, कितना सारा लुक। पहली वाला एक नंबर लगिस ना। एला ही, ए हा, एला पसंद करा। तोर पापा पसंद नहीं करे कहाथे एला, जानस? तो ये देखते काम चलत है आज। अब सब ओती जा रहे हैं, सकलांगे त कैसे भाई? है ना भैया? संगवारी हो, मैं भाई कथन तो आप मन ऐसे मत कहि दू कि कैसे अपन से बड़े भाई कथन ना है भैया। मैं भाई के एक आदत है मोला, भैया एकदम मोर मुंह से निकलत भी नहीं है। ऐसे है भी। चला। वहाँ दे नवा सैंडल देखल मिलत, मतलब, वहाँ दे, मतलब, कोई वो आगे तिजारिन, कौन तिजारिन आए रे दद्दा? देखथन। सैंडल वैंडल देखल मिलत, मतलब, कोई तिजारिन आ कि मैं देखे? आगे संगवारी हो, रहो। तो ये दे, हमार दीदी जी आगे हे, पाँव परत हूँ। अउ अच्छा वाला आशीर्वाद दे ना, खुश रहो, सब झन कथे अच्छा लगे। मम्मी। ले जल्दी से बेटा हो तो। हाँ, ले, ठीक है, चल। मतलब, है ना, मतलब, जल्दी से बड़ी मम्मी बनो, डबल। संगवारी हो, तभी गद्दा वद्दा लाहे दे, तो इही में घोलान घोलान के सुतबो ना, थोड़ा जतन पानी होवत हे, अब सब झन ला नीचे सुतना है, हमर तेकर से, मतलब, एक जगह रहना है। अब मोर कपड़ा मन अइसने फेंकाए दादा। सोचे रहे हो आथे मान के। अरे, मुझे माला ती तो पा यार। संगवारी हो, सीजी के पारस, अउ एहा तोर चैनल के का नाम है? तोर चैनल का नाम है दीदी? अभी फिर से ये साल तीजा में नवा चैनल बनने वाला है। हो, तो आज के वीडियो बस नहीं, वीडियो में अतका दूर आए हो तो वीडियो एक लाइक जरूर कर दू, कमेंट कर दू और शेयर कर दू। और नवा हो तेर मन हा फटाफट से का करही? सब्सक्राइब। हाँ, बैकग्राउंड से आवाज आ गई। हाँ, तो सबके ला जानो, देखो, मतलब, सब कोई सही। अब के बज गया? समय का होत हे? 11:12 होवत हे। 11 बज के 12 मिनट होत हे। हमर लइका सुत गे, ओती अब लइका सुते हे, वहाँ देखो। तो चलो, अब सोबो। हाँ, संगवारी हो। तो चलो, मिलबो तीजा वाला व्लॉग। अब कल से तीजा स्टार्ट है, करू भात उपास वाला। टाटा, बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।